लक्ष्मीर्यस्य परिग्रहः कमलभू सूनुर्गरुत्मान् रथा पौत्रश्चन्द्रविभूषणः सुरगुरो शीलस्यासनः ब्रह्माण्डं बलमन्दिरं सुरगणाः यस्य प्रभो सेवकाः सत्रैलोक्यकुटुम्बपालनपरा प्रियाधरिर्मङ्गलम् ब्रह्मा वायुगिरीश गरुडा देवेन्द्रकामो गुरु चन्द्रार्को वरुणानलो मुनयमो वित्तेश विघ्नेश्वरो नासत्यो निरृतिमरुद्गणयुता पर्जन्यमित्रादया सस्त्रीकासुरपुङ्गवा प्रतिदिनं कुर्यात् सदा मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान सुलग्ना सावधान गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कृष्णा देवती च वल्लुतयो श्रीमन्त्रहे गोमती कावेरी प्रयाग विनता नेत्रावती त्रादयो श्री हरिपादपङ्कजपदा कुर्यात् सदा मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान सुलग्ना सावधान श्रीनिरुर्निममौचमन्दरगिरे कैलासशैलस्तथा माहेन्द्रो मलयश्च विन्ध्यनिशयो सिंहस्तथा रैवतः सह्याद्रिर्वरगन्धमादनगिरे मैनाकगोमन्तका इत्याद्या भुविभुभुजा प्रतिदिनं कुर्यात् सदा मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान सुलग्ना सावधान नहुषोऽम्बरीष सगरो राजा प्रभुर्वैभया श्रीमान् धर्मसुतो नलो दशरथो रामो ययातिर्यदुः इक्ष्वाकुश्च विभीषणश्च भरतः उत्तानपादवनः इत्याद्या भुविभुभुजा प्रतिदिनं कुर्यात् सदा मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान सुलग्ना सावधान चोपनिषत्प्रपराशरौर्वभृगवो अगस्त्य पुलस्त्य क्रतु श्रीमान् चिकोत्सपुरः शक्तिर्वसिष्ठोऽङ्गिरा माण्डव्यो जमदग्निगौतमभरद्वाजादयस्तापसाः श्रीविष्णोर्गुणराशिकीर्तनपरा कुर्यात् सदा मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान सुलग्ना सावधान वेदाश्चोपनिषत्कराश्च विविधा साङ्गाः पुराणान्विता वेदान्ता अभिमन्त्रतन्त्रसहिता तर्काश्रुतीनाङ्गनाः काव्यालङ्कृतनीतिनाटकगणा शब्दाश्च नानाविधा श्रीविष्णोर्गुणराशिकीर्तनपरा कुर्यात् सदा मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान सुलग्ना सावधान नवग्रह शुभकरा मेषादयो राशयो नक्षत्राणि संयोगकाश्चिदयस्तद्देवतास्तद्गणाः मासाब्दार्तवस्तथैव दिवसा सन्ध्यास्तथा रात्रयः सर्वे सावयङ्गमा प्रतिदिनं कुर्यात् सदा मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान सुलग्ना सावधान यत्ते जोरविकोटिकोटिकिरणा विनिवृत्तिरे दीयते यस्य श्रीमन्
चतुर्भुजस्य सुषमा राकेन्दुकोटिरपि सौन्दर्यं च मनोभवानपि बभून् कान्तिश्च कादम्बिनी श्रीमद्वेङ्कटभूधरेन्द्ररमणा तुर्यातिर्मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान सुलग्ना